घुड़सवारी मा, घुड़सवारी मा वो। भरथरी तोर बर का हरे? ओकर जरिए मैं बहुत दूर दूर तक चले गे हंव। हाँ, पंडवानी के गायिका तो बहुत हावे, छत्तीसगढ़ के नाम रोशन कर सकथों, एकर सेती बहुत खुशी। शहर में नहीं रहा है। हाँ, मोला गांव सबसे अच्छा लगथे और मैं गांव में रहूं। छत्तीसगढ़ ला पूरा लोक में पहुंचाना चाहत हंव। राम राम, जय जोहार संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के नाम आथे त सबले पहिली ख्याल आथे हमर पुरातत्व, हमर संस्कृति, हमर पुरखा मन के याद आथे। अब हमन जब छत्तीसगढ़ के लोक गाथा, भरथरी, पंडवानी के बात करथन त हमन ला हमर ऐसे ऐसे कलाकार मन के नाम याद आथे जेमन ह हमर छत्तीसगढ़ ला कहाँ ले कहाँ पहुंचा दे हवय। अउ जब हमन भरथरी के बात करथन त सूरज बाई खांडे, जेन ह भरथरी ला आज हमर छत्तीसगढ़ ले देश विदेश अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म पहुंचा दे हवय। अउ भरथरी एक ऐसे गायन हवय जेला आजकल कई झन ह नइ गा सके, पर अभी मोर संग हेमलता हवय। हेमलता ह हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे उभरता अउ ऐसे नवा कलाकार हेबे जे हमर छत्तीसगढ़ ला कहाँ ले कहाँ पहुंचा दी। हेमलता, जोहार। जोहार, जय कइसे हवच? बने हवं। भरथरी तोर बर का हरे? भरथरी ला तो मैं हा सोचत हवं कि भरथरी कार्यक्रम ला जन जन तक पहुंचाना है, ओकर गाथा ला जन जन तक पहुंचाना है, ये चाहत हवं। अच्छा, कब ले सोचेच कि अब तोला भरथरी गाना है कहिके? अब भरथरी कार्यक्रम ला तो मैं हा ननपन से सुनत हवं, लेकिन एकर कथा ला नहीं जानत रहे हवं। तो एला यूट्यूब के माध्यम से मैं सर्च करे हवं, और काबर पंडवानी के गायिका तो बहुत हावे, लेकिन ये लोक भरथरी के गायिका नहीं है, एकर सेती मैं भरथरी ला चुने हवं, अउ इला जम्मो झन के बीच में मैं प्रस्तुत करत हवं। अच्छा, त तोर अपन जीवनी बताते, हाँ, कब ले शुरू करे हस भरथरी ला, कोन तोला एकर ज्ञान बताइस हवय, कोन तोला एकर बर आगे रद्दा दिखाइस हवय? मोर आदरणीय दादाजी हावे श्री पूरन देश महादेवा जी, जेन हा मोला मार्गदर्शन दिस हे। काबर भरथरी ला मैं हा गाँवे में रहूं ना, त प्रस्तुत करंव। तो ये कथे कि गीत ला प्रस्तुत करथस, त एकर कथा ला घलोक जान ले। हाँ। तो ओकर बाद मैं हा कथा ला पूरा सुने हवं, ओकर बाद ये कथा ला मैं प्रस्तुत करे हवं। त पहला कब गाए रहे भरथरी ल तेहा? भरथरी ला मैं गाए हवं 23 तारीख के, जब 24 तारीख के रहिस हे, होली रहिस ना, तो होलिका दहन के दिन हमन पहली कार्यक्रम देहन किकिरमेटा ग्राम। अउ मंच में पहली बार प्रस्तुति कब दे रहे हवस? वही 23 तारीख के ही मंच में प्रस्तुति। त कइसे लगत रहिस हे, जीव ह अंदर ले कइसे लागत रहिस हे, जब पहली बार ह हेमलता ह मंच में चढ़ने वाला रहिस हवय? बहुत खुशी लागिस हे, अपन छत्तीसगढ़ के नाम रोशन कर सकथों, एकर सेती बहुत खुशी लागिस हे। अपन गांव के पूरा पता हमन ला बता कि ते कोन गांव के रहवइया हरस? मोर गांव हरे सिकोसा हरे, अउ मैं हा बालोद जिला के रहवइया हूँ, तहसील गुंडरदेही हरे। हाँ। त ते एक कनिक हमन दर्शक मन ला भरथरी के कुछ लाइन हमन सुनना चाहबो शुरू के। हाँ, तो सबले पहली हमन भरथरी के गायन करथन, तो सबले पहली गजानंद स्वामी ला वंदन करथन और गढ़ उज्जैन नगर के राजा भरथरी के जय बुलाथन ना। तो मैं आप जम्मो झन के बीच में प्रस्तुत करत हूँ। घोड़ा रोवे घुड़सवारी मा, घुड़सवारी मा वो, हाथी रोवे हाथी सवारी मा। घोड़ा रोवे घुड़सवारी मा, घुड़सवारी मा वो, हाथी रोवे हाथी सवारी मा। मोरे रानी दीदी महलों में रोवे, मोरे राजा रोवे दरबारी मा, दरबारी मा भाई ये दे जी। बोए म सोना जमे नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा न तनियावे। बोए म सोना जमे नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा न तनियावे। बेटे दुखे म वो मानुष चोला ये ना, चले आथे दीदी, सुने ले भगवान, मोरे शोभा बरन नहीं जाए गा, नहीं जाए गा भाई ये दे जी। मोरे शोभा बरन नहीं जाए गा, नहीं जाए गा भाई ये दे जी। बड़ सुग्घर मीठ आवाज हवे तोर। का खाथस रोज सुबह सुबह? अब ज्यादा विशेष कर तो नहीं खाना, मैं छत्तीसगढ़िया मन हा चावल अउ सब्जी। त पहली बार हेमलता हा गांव ले शहर कब आए रहिस हवय? अब गांव ले शहर का हे, हमर कार्यक्रम हावय, दाऊ देवेंद्र देशमुख जी आदरणीय के हावय चिन्हारी कार्यक्रम सूर्यगांव से निर्मित। तो ओमे मैं हा 3 साल हो गए वहाँ गायकी करथंव तेहा, तो ओकर जरिए मैं बहुत दूर दूर तक चले गए हंव। हाँ। त आज आ हस रायपुर आ हस, आज त कइसे लागत रायपुर ला देखत हस त? आए हन भूले भटकत, लेकिन बढ़िया लागत हे एकदम, एकदम एंड वक्त में एकदम आखिरी में पहुंचे हन हमन, सबसे आखिरी में। हाँ। मजा आवत हे शहर आ हवस त? हाँ, बहुत अच्छा लगिस हे। हाँ। गांव में का चीज नहीं हवे जो शहर में हवे? वैसन अपनापन, जैसन रहिथन ना गांव के मन ह, वैसन नहीं रहे। शहर में नहीं रहय। हाँ, जैसन बोली भाखा हवय, वैसन नहीं रहय ना, छोटे छोटे घर कुरिया देखे नहीं मिले शहर में, है ना? तो अगर हेमलता ल कोनो किही कि हेमलता अब गाँव ला छोड़ के शहर आ जा, तो शहर आही हेमलता? मैं नहीं आऊँ। नहीं आऊँ, मोला गाँव सबसे अच्छा लगथे और मैं गाँव में रहूँ। त हेमलता ह का चाही कि वो अपन आप ला कैसे बनाही छत्तीसगढ़ में, वो कहाँ तक ले जाना चाहत छत्तीसगढ़ ला? मैं ह तो ये छत्तीसगढ़ ला पूरा लोक में पहुंचाना चाहत हूँ, पूरा भारत में, भारत से भी आगे पहुंचाना चाहत हूँ ये भरथरी के कथा ला। हाँ। त कैसे लगत अभी हमर रायपुर लाइव के दर्शक मन ला, कुछ बता भरथरी के बारे में। तो आप मन ला भी मैं निवेदन करत हूँ कि कलाकारी में आप जम्मो झन हा आगे बढ़ाओ और छत्तीसगढ़ के नाम ला रोशन कराओ। और कुछ नहीं, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और कहीं नहीं। त संगवारी हो, अभी हमन संग हेमलता रहिस हेबे। हेमलता जो कतेक सुघर भरथरी ला, हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ावत हेबे, अउ हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे बर अपन गांव ले शहर तक के जर्नी ला घलो बताइस हमन ला, अउ कहाथे कि नहीं, गांव बड़ बिकट सुघर हवय शहर ले ज्यादा। त अउ हमन हेमलता संग अउ बने मीठ मीठ गोठ बात करबो जल्दी, अउ तब तक बर जोहार, धन्यवाद। जय जोहार।